आकाश आर्केस्ट्रा म्यूजिक ग्रुप जिंदवा चौराहा। आकाश आर्केस्ट्रा म्यूजिक ग्रुप जिंदवा चौराहा। आकाश आर्केस्ट्रा म्यूजिक ग्रुप जिंदवा चौराहा। पहिले पहिले प्यार भइल बा तोहरे से दिलवा लगइने कर तू भरोसा देत नइखे धोखा ए मत बुझी हठ गइने मत बुझी हठ गइने पहिले पहिले प्यार भइल बा तोहरे से दिलवा लगइने कर तू भरोसा देत नइखे धोखा ए मत बुझी हठ गइने जनतानी हजले अकेले नहीं खुद का गारंटी बके दोसरा के दिले नहीं ऐसे मत बोला ओठ से सटा के चुम ले ले नहीं खुद का गारंटी बके दोसरा के दिले नहीं खुद विश्वास तो करो। आकाश चौहान जिंदवा चौराहा। आकाश चौहान जिंदवा चौराहा। आकाश चौहान जिंदवा चौराहा। मोबाइल नंबर 8604944245। खाता में मम्मी क्या क्रिया सब जनी करो सबरिया तोहरा सिवा के हो बसल बान करे जा भितरिया सब लड़की तो इहे बात कहली सा हो बाकी डबल यार लेके रहेली सा हो लभ के पढ़ाई में खेल नहीं खुद का गारंटी बाकी दोसरा के दिले नहीं जांच करा लो ओठ से सटा के चुम ले ले नहीं खुद का गारंटी बाकी दोसरा के दिले नहीं खुद आकाश आर्केस्ट्रा म्यूजिक ग्रुप जिंदवा चौराहा। पड़ल तो ढेर लोग पीछा केहू क्या पूरल नहीं इच्छा शंकर गोलू बानी कोरा चाहत लेला परीक्षा निमन बन जनी दूध के ना धोल बाड़ू तू प्रेम के दरदिया में रोवल बाड़ू केहू जोरे कोइले झमेले नहीं खुद का गारंटी बसु नीलावा के दिले नहीं ओहो ओठ से सटा के चुम ले ले नहीं खुद का गारंटी बाकी दोसरा के दिले नहीं खुद पहिले पहिले प्यार भइल बा तोहरे से दिलवा लगइने कर तू भरोसा देत नइखे धोखा ए मत बुझी हठ गइने जनतानी हजले अकेले नहीं खुद का गारंटी बके दोसरा के दिले नहीं ऐसे मत बोला ओठ से सटा के आकाश आर्केस्ट्रा म्यूजिक ग्रुप जिंदवा चौराहा। मोबाइल नंबर 8604944245।